काका। हाँ बेटा। के करण लाग रहा है? कुछ ना भाई, नू बता। हाँ। भाई उरे दिन भर तू टांग मारी जा, आगे के बारे में सोची तेरे किमे? आगे बारे में के सोचना था? अरे किमे नौकरी करेगा, अक नू ही घर चाल जाएगा? काका, तन्ने सारी बातां का बेरा है। माँ के नू दुखी होंदी आस्ती मैं नौकरी किस तरह कर पाऊंगा? भाई देख, या बात मन्ने कहनी तो नहीं चाहिए, पर के करूं, तू मेरा भतीजा रह गया। भाई तेरी माँ तो आंधी सै, इसने तो पूरी जिंदगी उरे काटनी है। तेरी पूरी जिंदगी घर में नहीं कटेगी, काल ने बालक बच्चे भी होंगे, हैं? ये बात तो समझ तू। तो माँ का ख्याल रखणिया भी तो होना चाहिए घर में। अरे हम रहे, हम कड़े जावां हैं, हैं? अर वा तेरी काकी रही, वा डमाण लेगी। अर बोड़िया रही रे, एकला तू डमाण माने। तो फिर काका, नौकरी खातर तो तमने बेरा है, चोखे रुपये चाहिए, 4-5 लाख है, वे कित तै ल्याऊंगा मैं? मेरी बात सुन तू, रुपये चिंता मत करे तू, ठीक सै? तू किसे ते एक बार बातचीत तो कर, आगा काम मेरा है। ना, नू तो मेरे जाण में है एक बंदा, उसने चार पांच टाबर लगवा दिए फौज में। तो बात कर ने, ढील किस चीज की करे तू? देख, मन्ने सुहावता कोनी बिल्कुल, तू घर ने हांडे नू डग डग करता, अर वो भी खाली हाथ। अच्छा तो को लागे काका मन्ने भी, लेकिन मैं तो माँ के कारण डट रहा हूँ घर में। माँ की टेंशन मत ले, मेरी बात सुन, ये तो थारा ब्याह है नया नया, हैं? लुगाई काल ने सामान मांगेगी, ये तो तू अच्छा लागे है, अर काल घर ने तू पड़्या रहेगा ना, भूंडा भी लागेगा उसने, अर फिर तू कहीं जोगा ना रहेगा, उम्र जाएगी लिकड़ तेरी। या बात तो सै काका। चलो ठीक सै, मैं बात करूंगा उस छोरा तै फिर। बात सै तू ही बजा कर ले, ठीक सै? तू टेंशन ना ले बिल्कुल मेरे भाई, मैं तेरे साथ सूं, समझा? तू नौकरी लाग जाएगा ना, तो तेरी जिंदगी संवर जाएगी, तेरे बालक की जिंदगी संवर जाएगी, अर तेरी लुगाई, तेरी लुगाई तू जा भड़काए, उस बड़ चाल लेगी। या बात तो तू ठीक कह काका। अर वे रपिये मेरी बहू एकली के थोड़ी काम आवैंगे, पूरे घर के काम आवैंगे। एक बात बता बेटा, आज तक जिंदगी में तेरे तै कोई गलत सलाह दी है? ना काका, आप क्यों गलत सलाह दोगे? अर ऊं भी पापा के मरया पाछे आपने तो चला रखा है यो घर। देखो, यो तो मेरा फर्ज सै भाई। मैं घर में रह गया एक, तो भाई जो जिम्मेवारी मेरे सर के ऊपर सै, वे तो निभाऊंगा, चाहे दुख पाके निभाओ, चाहे सुख पाके निभाओ। घर ने बांधणा हंसी खेल कोनी काका। दादा की 3000 रुपया तनख्वाह है, उसमें के काम चाल जा है? घर का खर्चा तो तैं ए ठा रहा है। अरे जब तो मैं तने कहूँ सूं, घर में तो तू एक होनहार दिखे है, तू काम कर लेगा तो सहारा पाणी लागेगा। फिर निशु के भी तो फार्म भरवा दूं, इसने भी तो डिग्री ले रखी है। ना ना, घर तै बाहर लुगाई कमावे, अच्छा थोड़ी लागे सै। एक काम कर ले काका, घर तै बाहर ने कोन जागी, बालकां ने ट्यूशन पढ़ा दिया करेगी घर ने। हाँ, यो छोटा मोटा काम तो कर ले तो भाई, किमे सहारा लाग भी जा। फिर तो काका, या खुशखबरी मैं आपकी बोड़िया ने दे आऊं, वा नीचे माँ के काम लाग रही होगी। हाँ हाँ, दे आ भाई, ये बात तो कानां में काढण खातर होया करी। ठीक सै तो काका, फिर मैं जाऊं। जा भाई। टेंशन ना ले बेटा, मेरे तो 5-4 लाख रुपये लागेंगे, पर जमीन भी तो करोड़ां की थ्या होगी। तन्ने नौकरी जरूर लगवाऊंगा, म्हारी देखी जाएगी। अरे सुणै है के भागवान? निशु। हाँ माँ। ये बाह की ना और चोटी कर दिए बेटा। ठीक सै माँ। लिकड़ै ना तो पिन पान लगा के फिर वो कर दिए। पा जाएंगी के? पिन तो ल्याणी पड़ेगी भीतर तै। अच्छा। कोई ना, पहला चोटी कर दूँ, फिर लगा दूँगी। चल तू देख ले एक बार। पर चोटी बढ़िया कर दिए है, खुले नहीं, सारा दिन इसी राखिए बस। ठीक सै माँ, चिंता ना करे। मैं नू कहूँ थी। हाँ। इबे तो ये आले बाल पड़े हैं। आले पड़े हैं, सूख जाण दे तो। कौन सा है रे? निशु। हाँ माँ। कौन है? कोई ना। ना, मने खुसर फुसर की आवाज आई। एक कड़े जा है तू, निशु? माँ, वो तेरा बेटा आ गया, उनकी रोटी पोका हूँ। अच्छा। हाँ। चल ठीक। भाई मैं। वो तो ठीक है, फिर वो रबड़ भी कोनी आ तो। हाँ माँ, मैं ले आऊंगी आती आणा। इब आई मैं, फिर वो रुक्के मारेंगे। ठीक सै बेटी, तावली आ जाइए। गली का तो काम हो गया, के बेरा कौन लिकड़या हुआ। मन्नै नू कही थी, बेटी, एक बार इन्नै चोटी कर जाइए, बांध जाइए। ए तो मन्नै भीतर तो छोड़ दे रे। बेरा नी कड़ै की तोड़ के। अरे सै के कौन सा है? इसा के जुल्म हो गया, 2 मिनट पाछे भी आ सकूं थी मैं। हाँ, वो बता, के बात है? मैं नू कहूं था, मिठाई की तैयारी कर ले। मिठाइयां की तैयारी? काका नौकरी लगवाया मन्नै, वो भी फौज में। फौज में? हाँ। तू पागल हो रहा है के? नुए थोड़ी फौज में लाग्या जाया करे। अरे रुपये देगा। कोई बका दे। हैं? रुपये देगा 5 लाख। बेशक रुपये देता हो, आजकल तो रुपये देके भी कोनी लागे। ठीक सै, रानी बहकावे में आ रया। उसने पांच छह टाबर लगवा रखे, तू मानने क्यों कोनी मेरी बात है? ईब? हाँ। अच्छा। तसल्ली का माणस है। देख ले तू ए, मन्नै तो बेरा कोनी इन चीजां का, तन्नै बेरा होगा। मेरे साथी जो टाबर पढ़या करदे ना, जिनके पांच-पांच चार-चार नंबर आया करदे, वे भी लाग रहे हैं रुपये देके। अच्छा। सिफारिश चाल आज के दिन। फिर के बोल्या वो, तेरी पक्की होगी के? मतलब काका नू बोल्या मैं रुपये दे दूंगा, मैं बात कर लूंगा उससे, पक्की है मान तू। अच्छा, फिर या तो घणी खुशी की बात सै। उठ बैठ का टाबर है, धोखाधड़ी वाला काम में कोनी लागे मन्नै तो। बता, सरकारी नौकरी ठह जागी, इसते बढ़िया के काम हुआ कोई? बस एक दिक्कत थी, मैं काका आगे कही थी, माँ आली, माँ ने कौन संभालेगा? माँ ने कौन संभालेगा? तो काका नू बोल्या, मैं आप देख लूंगा, तन्नै चिंता करने की जरूरत है कोनी। तो फिर सही कह है ना, जब अगला के खुद कहण लाग रहा आगे तै, तो क्या दिक्कत है? तू तो अपने फौज की नौकरी कर, इन चीजां छोड़, हम आप देख लेंगे। और आप खातर भी एक सरप्राइज है। मेरे खातर? हाँ। बता फिर के है? कितनी पढ़ रही है तू? मैं 12। टाबर आवैंगे ट्यूशन खातर, पढ़ा दिए, 8000 रुपये। मैं ट्यूशन पढ़ाऊं? कौन पढ़ा? ठीक सै, पढ़ा दूंगी। फिर नू कहूं थी, फिर ट्यूशन पढ़ाऊंगी तो जॉब कर लूंगी, इससे बढ़िया जॉब मेरी लाग जाएगी, चिंता ना करे। देख, आड़े घर नै रहेगी ना, तो माँ भी निगरानी में रहेगी, चिंता करने की जरूरत कोनी। और काम का काम, रुपये के रुपये। के कह है, माँ की निगरानी में रहूंगी? माँ के निगाह भी सै। अरे वो मेंटल केस है, आपां माँ की निगरानी में कोना रहां, माँ अपनी निगरानी में रहेगी, नू कहूँ। हाँ, फिर या बात कहवे ने, तू खुद बात उल्टी बोले है अर फिर मन्ने कह है। अरे इन बातां छोड़ ने, अपना काम बनन लाग रहा, वा देखन तू। हाँ, या तो तने ना आज बहुत खुशी की बात सुनाई है। अर फिर माँ तै बतानी है कि ना? इब्बे जिक्रा कोन करां, पहले पक्का काम होण दे। तो तू तो नू कह पक्का काम हो गया, अब तू मन्ने बहका रहा है। अरे माँ आगे जिक्रा कोन करना। अच्छा ठीक सै। अरे नू बता, तू मन्ने लोग मानने कोन मानने? के बात, इसी बात क्यां तै करे है? बिंदी मांग कड़े है? पड़ गई होगी बिंदी, तने बेरा कोनी के? ढंग तै रह लिया कर। ठीक सै, इब लगा लूंगी जाके। इन बातां ने छोड़ दे। पर फिर बता, फिर तू मेरी बता, ट्यूशन के बात है, ट्यूशन पढ़ा लूंगी, मन्ने कोई दिक्कत कोनी। ना तै ट्यूशन नहीं पढ़ा लिए, आठ सात टाबर आवैंगे। अच्छा, तने बात कर रखी के पहला? मैंने करी थी बात। ठीक सै, तो फिर घर का काम करके ऊं भी मैं ठाली पड़ी रहूं घर ने, अगर नहीं यो काम कर लूंगी, 2 रुपये आवैंगे अपने हाथ। साची बताऊं ने, तो किसी के मुंह कन कोन देखना पड़े। हाँ, जब्बे तै, और इब तक कति इसे दिन आ रहे हैं, तो कदे आ ही नहीं सकते। देख, काका नै आज तै अपना कोई काम कोन नाट्या, लेकिन मांगदे ने भी शर्म आवे यार। हाँ, चाहे बेशक अपना हो, पर नू कब ती देवगा, नू बता। तन्ने भी देखनी पड़ेगी और मन्ने भी देखनी पड़ेगी, जब्बे घर चलेगा। कोई ना, एक बार काका लगवा दे, रुपये दे दे है, फिर रुपये भी तार दूंगा और अपने घर ने भी काम आ जाएंगे। हाँ, तू नू करिए, रुपये तार पहला, और सब काम पाछे देखांगे। दादा कित जा रहे हैं? बेरा कोनी, रोटी खा के और बोला मैं होका पीण जाऊं। तासां बैठा होगा जरूर। हाँ, रोटी खा लूं मैं। बाबू, मन्ने आप तै बात करनी थी किमे। हाँ, बोल बेटा। वो मैं कहूँ था, किल्ला का तो मन्ने बेरा है कि म्हारे 6 किल्ले हैं। पर प्लाट, प्लाट कित कित सैं? वे तो तन्ने आज ताईं ना बताई मेरे तै। टेम आओगा जब आपे ने बता दूंगा बेटा। के करां प्लाटां, नू बता। बाबू, काल कोई कब्जा करके बैठ ज्या, कम से कम उन्हें तारबंदी तो करया वहां। मन्ने सारी प्लानिंग पहले से कर रखी, चिंता ना करे तू। तो मैं के कोई पराया सूं? तेरा ए तो सूं। अर जो सब कुछ है, वो मेरा ए तो सै। किसी बात करण लाग रहे बेटा? रोहित भी सै, रोहित का भी सै उसमें हिस्सा। तो वे के म्हारे तै न्यारे सैं? कट्ठे तो सैं, मगर कहण का मतलब सै म्हारा ही तो सै। सै थारा है, अर बाबू को छाती पे धर के ले जाणे। टेम आओगा ना, जब आपे बता दूंगा मैं। बाबू, ये चीजां की तो नॉलेज होणी जरूरी सै। काल नै मेरे भी औलाद होवै, उननै मैं बताण जोगा हो जाऊं कि आपकी उम्र हो रही सै, ठीक सै, अर ये चीज लुकोण की ना होया करै। राज, एक बात बता बेटा, ये दिमाग में तेरे बात किसने घुसाई है? कौन सी बात है बाबू? और आज तक इतना बड़ा हो गया, कदे बूझी कोनी ये बात, तो आज की नई बात होगी बेटा। बाबू, हर चीज टेम के अनुसार अच्छी लागे है, तो मेरे तो बूझण का हिसाब बणे है। कोई बात नहीं, टेम आओगा ना, प्लाटां का हिसाब दे दूंगा तन्नै। और जो मेरे बैंक में बैलेंस है, वो ही बता दियो बेटा, यो है मेरे पास। मन्नै बैंक बैलेंस तै कोई मतलब कोनी बाबू, उसमें तो नॉमिनी कोई ना कोई पाया जाएगा। प्लाटां का केस है, मेरे तो वो झंझट समझ में ना आ रहा अपने। जो भी है ना, बिल्कुल सही है, चिंता ना कर तू, किसी की हिम्मत कोनी मेरे जीते जी कब्जा कर ले अपणा प्लाटां पे। बाबू, मानूं हूँ आपने प्लाट ले रखे हैं अर कीमत के हिसाब से सही जगह ले रखे हैं, पर थोड़ी बहुत तो लोकेशन दो। आप तो नू कह दो हो, निहालगढ़ में सै, पहलादगढ़ में सै, भ्याणी में सै। तो बेटा, एक बात बताऊं ना, इसमें कौन सी झूठ सै? जो सै, वो सै, और सारे कागज मेरे धोरै धरे हैं। तो बाबू, ये कागज तेरे कन आज के थोड़ी धरे हैं, कितने साल ही धरे हैं। नू बता नै, उन कागजां की मुंह दिखाई घालनी पड़ेगी मन्नै? किसी बात करे बेटा, अरे मन्नै कित ले जाणा है, सब किमे थारा ए तो सै, और सौंप के मरूंगा जिस दिन मरूंगा उस दिन। बाबू, या बात कह सै, आदमी की फूक बेरा ना कद लिकड़ ज्या। देख, कहणा तो नहीं चाहिए, पर के करूं, या बात जबान पे ले आई थी मेरे। बेटा, नू कहा करे, औलाद धोखा दीजे, जमीन कदे धोखा ना देवे, वा पड़ी पड़ी भी है ना, थारा 10 गुणा हो जाएगी। तो कितै हो भी तो, मन्नै बेरा भी तो कित सै जमीन। बाबू देख, मैं तो पूरा जमींदारा कर लूंगा, मैं कितै रोहित की बात करण लग रहा हूँ, जॉब की। अर थोड़ा मोड़ा तो हिसाब बणा ए है कि आप मेरे तै भी जिम्मेवारी दो। देख, तू ब्याह दिया, थ्या दिया, पाल पोस के ओड़ जोड़ कर दिया। इब रोहित और अपणे पैरां पे खड़ा हो जाए, उस दिन सारी बात बता दूंगा तन्नै। अपणा किसे ढाल चाचा भतीजा मौज करियो किसे ढाल भी। 5-6 लाख रुपये चाहिए हैं, दे दियो कैश। नहीं, मन्नै एक आधा प्लाट के ऊपर लोन लेके अर यहाँ नौकरी लगवा दी। अरे, आजकल सरकार तन्नै बेरा ना कितनी सख्त हो रही है, पढ़णिया बाळक अपणा आप लाग जाएगा, जरूरत ही कोनी बेटा पीसे लाण की। क्यां की किताब ठाई इसनै, अने नू ना बेरा कहता बे के हो सै। मन्नै पूरा भरोसा है मेरे पोते पे। किसी बात करण लाग रहे थे। भरोसा लाग के दिखाओ, देख लिए। बाबू, पढ़िया तै काम चाल्या करे, भरोसा नौकरी ना दिलाया करे। तो पढ़ण लाग रहे बेटा, और किस ढाल पढ़िया रे, नू बता दे नै। मोटा दिमाग का सै, कोनी, कहता नहीं, रुपया नाम लेता नहीं। नू ले, हाँ, हाँ, हाँ काका, रुपये दे दी मेरा। बता, पढ़णे वाला कदे नू कहेगा के रुपये दे दी मेरा? वो मन्नै देखणा सै, तू टेंशन ना ले इस बात की। अच्छा, और ज्यादा इस दिमाग नै घुमाया ना कर। मैं किते कोनी ले जाणा, और ना किसे और नै दे के आऊंगा, थारा सै, थारे धोरै रहेगा। बाबू, ठीक सै, मैं तो यह बात सुणता आया सूं तेरे धोरै, मन्नै किते लेके जाणा ना, सब कुछ तेरा सै, थारा सै, बस रामायण खत्म। पोती ना। बावळा हो रहा बोल। इबे पहले सौंप दे इसनै, इबे के मैं मर गया, इसकी दादी तो मरी है। हे राम, तेरी माया भाई। मन्नू, ए बेटा तू। बाबू। हाँ, उरै आ जा, उरै आ जा बेटा। आ जा, बैठ जा बेटा। ना बाबू, बैठो, आप बैठ जाओ। तू क्यां तै आवै थी बेटा, बाहर नै, बता, दिखे ना बाहर तन्नै। वो तो इब इतना तो बेरा पाट रहा बाबू, दीवार का सारा सारा आए जाऊं हूँ मैं। हाँ। मैं नू कहूं थी बाबू। हाँ बेटा। वो जो अपणे ठेका पे खेत देणे थे, वो दे दा दिए के? बेटा, बात तो कर राखी सै। अच्छा। हाँ, दे देंगे, और कौन करेगा? ना, या बात तो ठीक सै बाबू। अच्छा, देख, मन्नै तो वाए बात सै बाबू, इब के कहूं, मेरे धोरै तो कौन सा ही बैठदा कोनी। बाकी राज नै नू कह दिए। हाँ। वो रोहित नै लेके नै, हाँ। और किसे डॉक्टर कै बूझ आओगा, 2 साल हो गए बाबू ब्याह नै, कोई बाळक सीळक हो ज्या तो अपणे भी नू है, थोड़ा सा जी लग गया रहवै, हैं? बात तो सुथरी है बेटा। हाँ। कह दूंगा ले मैं, कोई डॉक्टर नै दिखाया, बढ़िया है ना। अर ना तो नू कह दिए, नू को, राज नै कह दिए, तेरी भाभी बुलावै थी। मेरे धोरै तो आंदा ए कोनी बाबू, न्यू ए नी बेरा कितोड़ को लिकड़ै है, कितोड़ को बड़ै है, मन्नै किमे दिखदा नी। बेटा, आया तो था मेरे धोरै काल, न्यू बूझै था, बाबू, तन्नै कई प्लाट ले गए राखे थे, बतावै था, उनके कागज कित सैं, कित कित ले राखे। तो मैं न्यू बोला, भाई, मेरे धोरै सेफ धरे हैं, चिंता ना करे, मैं मरूंगा ना तो थारे काम आवैंगे, कोई दूसरा कोनी लेवै। राज बाबू जमीन की पूछै था, पर क्यों? उसनै जमीन तै के लेणा देणा है? अर कोई न्यारी थोड़ी ना होई, हाँ के भाई जमीन का हिसाब किताब मांगेगा। बाकी उस तै न्यू पूछ लिए, कोई पैसा धेला की तो कोई इसी प्रॉब्लम ना आ गई है उसकै। जब कुछ हो तो मन्नै बता दियो बाबू, मैं दे दूंगी। वो एफडी करवाई थी ना मन्नै रोहित आली, वा तुड़वा के उसनै दे दूंगी। ना बेटा, इसा काम कोनी करणा आपां नै। वो कह तो था, बाबू, 8-10 लाख रुपये दे दे मन्नै, रोहित नै नौकरी लुआ दूं, बोला मैं पीसे ले दे के। बेटा, फिर बता, म्हारा छोरा न्यू ए लाग जाए तो पीसे क्यां खात्तर देवांगे हम? तो बाबू, 8-10 लाख किस चीज के मांग लिए? अर रोहित नै तो मेरे आगै जिक्र भी कोनी करया। अर फेर मैं नाटी थी रोहित नै कि बेटा, बाहर नौकरी करण नै रहण दे, फेर या बहू भी भेजणी पड़ जाएगी, मन्नै किमे दिखदा नी। हाँ बाबू, फेर आड़ै भी तो चाहिए बाळक घर नै। बात तो तेरी सही है बेटा, लेकिन करां के, नौकरी लाग जा नै अपणे पैरां पे खड़ा हो जाएगा। इतनी जमीन तो सै कोनी अपणे, ये 5-6 किल्ले सैं, इनमें गुजारा किस ढाळ होगा बेटा दोनों का? या बात तो है बाबू, पर इब तो बाळक ए है, अर मेरा भी मन कोनी मानदा मैं उसनै बाहर भेजूं। आप तो समझदार हो बाबू, किसे नै गुजारा करणा हो ना, तो वो तो कह अगर ने एक किल्ला में भी कमा खा ले, चार पांच तो सै, अर एक तो ले यो सै, एक राज सै। बेरा ना बेटा, आज ताईं इसनै किमे हिसाब किताब की को बूझी नी, ना जमीन की बूझी नी। इब इसके दिमाग में के बात आ रही सै या, भाई कितने किल्ले पड़े सैं, कितने प्लाट सैं बाबू, कित कित ले राखे सैं, बेरा इसके दिमाग में के फतूर हो रहा है। कोई ना बाबू, थम चिंता ना करो, मैं बूझूंगी। अर वो आ जा ना कौण सा ए, तो उड़ै भेज दियो मेरे धोरै, हैं, मैं भीतर ए हूँ। ठीक सै बेटा। हाँ। ठीक सै। रोटी टुक्का खा लिया है? हाँ, रोटी राटी खा ली बाबू मन्नै। ठीक सै बेटा। तो थमनै खा ली के? खा ली बेटा, मन्नै तो घाल दी थी बोड़िया नै। ठीक सै बाबू। हाँ, हाँ। ठीक सै बेटा। हाँ। ध्यान तै। हाँ, और हाँ। के करें भगवान नै जो है ना, ये बोड़िया की आँख बेरा ना किस ढाळ खोस ली, भगवान जाणै भाई। उसकी लीला नै कोई नहीं समझ पाया। हाँ, कर ली होगी तन्नै अपणी आली, हैं? दिमाग के घोड़े दौड़ा लिए होंगे। होया किमे बस में तेरे? मेरे समझ में किमे ना आंदी, ठीक सै, मेरा दिमाग काम करणा बिल्कुल बंद हो गया। तो मेरी बात सुण, अपणी कानून छोड़ अर मेरी मान लेगी तू। मैं थारी तो मानूं हूँ, और किसकी मानूं हूँ? के भुंदड़ मानै है मेरी तू? के कोनी मानी, बताइए एक बार। जो मैं कहूंगा ना, उस तै उल्टा पर चालै तू। तो मैं तो करूँ उस ढाळ हूँ, फिर मैं के करूँ, काम उल्टा पड़ जाए तो वो। मेरी बात सुण, रोहित तो मैंने नौकरी लगवा दिया है, मेरे तो 5-4 लाख का जूत लागणा था, वो लाग गया। पर हाँ, टारगेट अपणा के है, वो सारी जमीन। या बहुत शाणी है, अर कोन्या करै नाम, देख लिए, हार के नै वा सारी जमीन रोहित के नाम जागी। के बोली? सारी जागी? तेरी नीत मर रही है, कानून ना मर रहा। न्यू बता, आज के टाइम में ऐसी कोई चीज सै जो इंसान हासिल ना कर सकै? यो कोई पार्ले जी का 5 वाला बिस्कुट कोनी के 5 रुपए दे के ना दुकान में तै ले आवै। यो दिमाग का खेल है, ठीक सै? जब दिमाग सही जगह लाग गया तो कामयाबी हासिल हो जाएगी, और जब गलत जगह लाग गया तो सिर पर छात और खाण नै रोटी नहीं पाऊंगी। अरे ओ बेखल दिमाग की, मैं जब तै तन्नै समझाण लाग रहा सूं कि दिमाग तै खेलणा, दिमाग तै। तुम के कहो, मेरे अंदर दिमाग कोनी के? तेरे धोरै भोरा दिमाग कोनी। अरे मेरी बात सुण, जो मैं कहूँ ना, उन्नै गौर तै सुण। ईब तन्नै मनीता तै कती ऐसा पल्ला झाड़ना है, जणू उसनै तू जाणती कोनी। अर हाँ, उसकी बहू तै बच के बताऊं हूँ, वा पूरी गौर राखै अपणी सासू की, अर उसनै टूक इसे बर्तनां में देणा है कि कुत्ते भी ना खावैं। तेरे में दिमाग तो सै, पर साला ढंग की जगह में यूज ना होता। तेरा दिमाग चालै चुगली चापटा में, उसकी उस आगै, उसकी उस आगै, अर बस हो ज्या राजी। हाँ, और किमे? बस आगे पीछे मेरे तै लड़ाई करणी आवै, न्यू कोनी कि काम पे ध्यान दे ले। अब न्यू बता दे, करणा के है और क्यूकर करणा है। ओ मेरी सासू की, आ मूंधा दिमाग नै कदे सूधा भी कर लिया कर। मैं न्यू कहूँ सूं, रास्ता म्ह तै मनीता हटाणी सै आपां नै, समझ में आगी? अर छोरा नै तो मैं अपणा मुट्ठी में कर ल्यूंगा। अर बाबू, बाबू कै दिन का रह रहा है, फिर सब कुछ अपणा। या तो तम सही कहो हो, पर जै उसकी बहू ने बेरा पाट गया तो और? अरे मैं नू कहूँ सूं, काम ने अंजाम इस तरीके ते दूंगा कि लोग नू कहेंगे, अण मां तो बहुत माड़ी बनी, के संकट आ रहे थे इनके ऊपर। अच्छा, कोई ना, ज्यूकर तम कहोगे ना, मैं तो न्यू ही कर लूंगी। बस सारी जमीन अपने कानी आनी चाहिए। बापू नू कहे, सब कुछ मिल बांट के दूंगा। अच्छा, छोटा था जब लाग्या जमींदारी में, नौकरी क्यों ना करी? ये पाले मन्ने, हैं? या आंधी के थी, या किसे कर्म की कोनी, या तो जिंदगी भर का लाठी बनकर रहना पड़ेगा मन्ने तो। या तो सही, बताओ, इनका चक्कर में पूरी उम्र आपने खराब कर ली। नी, आज रोहित लाग गया नौकरी पे, तो आप पाओ और। कोई बात कोनी, वो कह्या करे ना, सब्र का फल मीठा हो है। अर मैं तो इतना सब्र कर रहा हूँ, सुसरा कोई नहीं कर सके। या तो सही है, जिबे तो आपां हाथ पैर मारण लग रहे हाँ, जितना आपां ने करया है वो कम तै कम उल्टा तो मिले। वो कह्या करे, भगवान का घर देर है, अंधेर नहीं। मन्ने नू लागे है, सर पर तो छां तो जागी, पर पैसा की बारिश होगी। छां भी कोन जानी चाहिए, नू सोचो। ए बुढ़ा दिमाग की, छां जागी जब तो पैसे आओगे, छप्पर पाड़ के। अच्छा, नू कहो ना। मेरा तो सही में दिमाग काम करना बिल्कुल बंद हो गया। बादामां के रुपये बिना बात लगाओ तू मेरे। दो चार बादाम मन्ने दिया कर, सुसरा को ढंग का खेल खेल लूं। कोई ना, तम खा लो बादाम, देखो कितना दिमाग आओगा फिर। तन्ने समझाना और ऊँट रेल में बैठाना बराबर सै। मैं तमने ऊँट लागूं? ऊँट नहीं लागे ने, तो ऊँट तै कम भी कोन्या तू। एक घर की छात पर तै दूसरी घर की छात पर जाता टेम ना लगावे। के कहना चाहो तुम, नू बता दो एक बार, लड़ाई करनी के? लड़ाई लड़ाई कोनी, बस तेरे के ये बात आवे है। जाके जा, किमे कप कॉफी बना ले। बस कॉफी बना ले, तेरा ने कितनी कॉफी पीवे है, सब दिन बना ले, बना ले। हेलो, हाँ। हाँ बेटी, और ठीक ठाक है? हाँ, ताऊ माँ। ठीक सै? हाँ माँ, मैं तो ठीक सूं। अच्छा, तम और ठीक सो सारे ना? ठीक सै? हाँ। हाँ, हाँ, हम तो सारे ठीक सां। सारे ठीक सां। हाँ। मैं तो सोचूं थी, मखा आई ना माँ, घणी लेट कर दी। बस ए कोनी आई। अच्छा। हाँ। ठीक सही माँ। और? देख, तू तो सकरात ले आई, और ये दो जणी है। माँ, ले चा ले ले। अच्छा बेटी, चा ले आई। अच्छा, मनीषा है। हाँ। और ठीक सो माँ? हाँ, ठीक सां बेटी, तम ठीक सो? हाँ, ठीक सां माँ। नू करिए मनीषा। हाँ। माँ खातर रोटी बना दे और सब्जी बना दे। और देख ना मिर्ची। बेबे, मैं तो रोटी राटी खा के आई हूँ। हाँ, आज सकरात थी, हलवा बनाया था, हलवा खा के आई हूँ। हे माँ, फिर थोड़ा बहुत ले आ। अरे, ले तू कराओ, राम की टपक जा। हे माँ, और? ये तो देख ले माँ, दो दो जणी सै आड़े घर ने, नू नी अगले त्योहार सै भाई, बखत तो उठ के किमे कर ले। नानी, थम कब आ गई? ए माँ, चुचकारने होया करे हैं, चुचकारे में के? घंटा हारा हो गया आई ने। तो देख, ठीक सो? ठीक सो? ठीक सै माँ, ये और इनका के होता? ए, सुथरी बोल्या कर बहुआं ने। ए माँ, इन्ने तू ए समझा, त्योहार आला दिन कै बजे उठ के मन्ने तो ये बहुत बढ़िया लागे, बहुत अच्छी लागे। ए तू ए खोटी है। हाँ, मैं कोनी मानूं तेरी। मैं तो सूं ए माँ। और? फिर तू नू बता ना माँ, सवेरे ना खंडवाओ। अच्छा, चा ले री देखे। मैं नू कहूँ सवेरे उठ के ना, बखत नहा धो के ना, किमे हलवा पानी बना लेंदी तो किमे दिक्कत ये बना लेंगे, के वार होगी? ना माँ, के वार होगी, ठीक बात है। और ये बना लेंगे। बना ल्यो। कोई ना, बना के ल्याऊंगा। और ये बना लेंगे। कर ले, बाद में बनाऊं। प्यार तै बोल्या कर। प्यार तो और के आए माँ, मन्ने के किमे कही है, मन्ने तो न्यूए तो कही है, भाई बखत तै उठना हो है बालकां ने। हाँ बेटी। और सुना, ठीक है? हाँ, जमा ठीक है। घर ने? सारे ठीक सै, जमा सारे ठीक सै बेटी, तू भी ठीक सै। आए, वो कित जा रहा है तेरला दादा? बेरा कोनी माँ, बाहर गया था। बाहर न गया था? हुक्का हुक्का पीण जा रहा होगा। ठीक सै, जा रोहित ने भेज दी एक बार। अच्छा, हाँ। किसे भेजूं? बेरा नी कड़ै हांडी जाओ है। पी ले माई, सीली हो जाएगी। फिर तो 2-3 दिन तो रुकदी होगी वहाँ। राम राम नानी। राम राम बेटा, राम राम। आ रहा है? हाँ माँ। आ गया तू? हाँ, तू नू बता, तू कड़ै जा रहा है? हैं? घर नै कोनी टिकदा तू, कोढ़ाणिये भी। ओह माँ, तै तो बेकाम नै छो म्ह आ जा है। नौकरी देखण जा रहा था, फार्म भर के आया हूँ। मन्ने तेरे तै नू कही थी ना, नौकरी नाकरी कोनी लागणा, घर नै कौन संभालेगा? तो माँ, घर तो नौकरी लाग्या पाछे भी तो संभाल्या जा सकै है। तू घर नै टिकदा कोनी, अर हो रही है नौकरी, घर नै रह्या कर, अर मन्नै के तन्नै तो कलेक्टर लगाणा, समझ गया ना? ए नानी, समझा मेरी मावड़ी नै। मावड़ी नै समझा। आए, ना कस करे, अच्छे काम खातर गया था। ए माँ, अच्छे काम खातर तो गया था। ओ बुड्ढा सै बेचारा, उस तै हाल्या जांदा। बालकां नै प्यार तै बोल्या कर। ए माँ, तू सुण तो ले, तू घणी ए प्यार तै बोली, तेरे जय जयकार होगी। मैं न्यू कहूँ, वो बुड्ढा है, उस तै हाल्या जांदा ना टेल्या जांदा, और दिन भी एक्सीडेंट हो गया, सारा फुट्या पड़्या है। वो हम कह रहे हो, बुड्ढा पड़्या पड़्या खाई जा। समझा माँ नानी नै, के कहना री? या तेरी नानी आप तेरे बरगी हो रही है, तू मानै तो या मानै। तो मन्नै के कर दिया? अरे बुड्ढे नै न्यू कह ना, हाल्या जांदा ना टेल्या जांदा, तो बुड्ढे मां थाम भी हो रहे हो, पर सब तै पहला तो फिर थारे पोता पोती थामनै भी गेर आवेंगे ठा कै नै। एक बात बता माँ। इब मैं नौकरी करूँ, मान ले मैं नौकरी करूंगा, तो किमे 1-2 रुपया घर नै आओगा। दादा की 3000 रुपया तनख्वाह, उसमें काम चाल जाए? खेती में आधा मार के 25-20 हजार रुपया बचे, 6 महीना में काम चाल जाएगा। हाँ, ठीक सै, तो नौकरी करणी है, कर ले, पर किते दूर सी मिलेगी, दूसरे शहर में मिलेगी तो जाण नहीं दूंगी, या बात भी ध्यान राखिए। फौज की नौकरी माँ बॉर्डर पर मिलेगी, कदे भी मौत आ सकै है। मैं तेरा ईसा मारूंगी, न्यू कहेगा के हुई, देख ले माँ। अरे न्यू ना बोलै, उल्टा नहीं बोल्या कर। उड़ै तो तन्नै बेरा देश की सेवा करनी पड़ेगी। हाँ, तो इसे तू पहला घर क्यां की सेवा कर ले, और इसे देश की सेवा करण, तू एक नंदलाल कोन जाम राख्या, पूरा देश में तू ए सै। ठीक सै माँ, कोन जाता तन्नै छोड़ कै। हाँ, और नाम ना ले दिया, आज पाछे ना पिटेगा, देख ले। ये मूंगफली नानी लाई थी के? और यही लाई सै। बढ़िया है। ना। और तेरे ससुराड़िये तो इतनी आ नहीं लिए, ना उसके आई है, राज आली बहू के उसका भी बेरा नी के के रह गए। धोकणे साड़ा पड़े रहने दे, सुते नोड़े। या बात तो सै। आड़ै आया बस किमे न किमे खर्चा आया होगा। मैं न्यू सोचा था, रोहित नौकरी लाग्या पाछै या भाभी आरामदारी तै मेरी जमीन नाम करवा देगी, पर ना, इसने तो मेरे ख्याल में भुंडली सोच राखी है और वो भुंडला काम मेरे कन करवा के मानेगी। हाँ, तो किसकी बाट देखो इब? कै दिन हो गए आराम तै बात करदे करदे, करदे करदे, किमे ना बणदा ना, तो वाए बात सै, जब सीधी आंगली तै घी नी लिकड़ै ना, तो आंगली टेढ़ी करनी पड़्या करै। या बात तो बिल्कुल सही कह रही है। जब ईमानदारी तै जमीन ना मिले ना, तो बेईमानी कर लेनी चाहिए। और वो टेम आ गया। हाँ, सही कहो, करते गेल करे और पाप पुण्य तै के डरे। कोई बात कोनी, उन गैल इसी करूंगा जिसी उनने मेरे गैल करी सै। अरे, सारी जमीन मैं ही बोण आला हूँ। छोरा नौकरी लाग गया, उसका जमीन के काम है? हाँ, तो एक बात बता, इन्ने सोचनी चाहिए ना कि हिस्सा हिस्सा करके नै एक पासा करें, आपां भी किमे बिजनेस स्टार्ट कर ल्यां। हाँ, लुगाई का दिमाग नहीं बेरा पाट्या। वो कह्या करै ना, आंधा काणा भी एक फालतू होया करै। आंधा लंगड़ा होया करै, आंधा काणा होया करै। हाँ, कहावत तो आवै कोनी, कह दे हो। अरे किमे लगा ले, पर मेरा नाश हो रहा है। तू जाकर डॉक्यूमेंट लिया जा। वो दे देवे के? हाँ, जा लिया जा। आज तो बाबू नै किसी न किसी बहाने पटाऊंगा। हाँ भाई, किसी चिंता में बैठे है? चिंता के बाबू झूठी सै। एक लोन पास करवाऊं था, हाँ। वो जमीन का कागज चाहिए था। के करा बेटा लोन का, न्यू बताओ ने। बाबू, रोहित लगवाया है 5-6 लाख रुपये दे के, उनके रुपये तारने भी सै मन्नै। मन्नै सारा की सोचनी पड़े सै, पर मेरे बारे में कोई सोचे ना। तो लोन का के करा? दो दिन है, पीसे तो वो भी उतर जाएंगे, तनख्वाह ले आओ हर महीना वो, हैं? उसके दे देंगे अगले के। बाबू, एक साल तक ट्रेनिंग में किमे रुपये ना मिल्या करे, अरे एक साल का ब्याज तन्नै कितना रुपया हो जाएगा? लो। हाँ। यो के ले रहा है? ये थोड़े कागज सैं। कागज सैं? हाँ, अन पे दो साइन जरूरत सै, एक उरै और दो पीछे। और ना भाई, मैं कोनी करूँ। ये कागजां में इतने रुपये लगा दिए, क्या दिक्कत आ रही है? किसी बात करण लाग रहा है? मेरे तै बूझ के कागज तैयार करवाए थे, और पीसे तारने नै तार देंगे। किमे फसल होगी और किमे हर महीने तनख्वाह लेगा, इन पीसे की चिंता ना करे तू। बाबू, यो भी थारा बेटा ही है, किमे बात इनकी भी सुण लियो। Our new बताओ, हम किमे कहां हां, सही कहंदे होंगे? सारी बात थम जिठानी जिठानी के मानी जाओ हो। बेटा, एक बात बताओ ने, थारी बात जायज थी, वो कौन सी कोनी मानी मन्नै? उसकी कौन सी घणी मान ली और थारी मानी कोनी? और रहगी बात लोन, बेटा, तो ना तो मेरे खानदान में किसी ने लिया है, ना मैं ल्यूं, ना मैं साइन करूं बेटा। बाबू, लोन जब लिया जाया करे जब आदमी की मजबूरी हो। थम तो मेरे फांसी फिट करवा दियो, पहले तो रुपये ठुआ दिए, अर इब अगले कट्ठे मांगे है। तो घर छोड़ के कोन जांदे बेटा, रुपया देवांगे ब्याज समेत, चिंता ना करे। अरे ये बैंक वाला सौदा है ना, ये मेरे समझ तै बाहर सै। अरे जमीन धर की बैंक में तै लोन ले लिया, तो के रह गया फिर अपणे पा? के इज्जत रहेगी? चार आदमी देखेंगे उड़े, न्यू ये बैंक में लोन ठांदे हांडे सैं। तो लोन बाबू जब तै बनाए होंगे, जरूरत अनुसार लिया जा। बेटा, हैं? सुन। मेरी भी इज्जत है इस गांव गुआंढ में, मेरी भी इज्जत है बाबू। अरे तो मैं जीऊं सूं बे, मर थोड़ी गया। घणी नौबत आई तो एक प्लाट वो पड़ा है, वो बेच दूंगा मैं, चिंता ना करे तू। बाबू, तम क्यों बहस करो हो? ये किमे करा है, सोच समझ के करदे होंगे तो कर दो साइन। बेटा, लोन मैं ल्यूं कोनी बैंक में, चाहे तुम 1000 बार कहो, चाहे 50 बार कहो, चाहे कितनी बार कहो, मन्ने नहीं बेरा। या तो कोई बात ना होंदी बाबू। मन्ने दिख रहा बाबू, लास्ट में मेरी खरा माटी करवाओगा तुम, और सारे गांव में थू थू करवाओगा मेरी। भाई, चाहे तू किमे कह, मन्ने बता दी ना, लोन मैं ल्यूं कोनी। नाराज हो चाहे राजी हो। ये ना बाबू मानना कोनी राम तै। मान जाएंगे, जब मैं अपने आले पाऊंगा ना, सारे मानेंगे, टेंशन ना ले। चलो ठीक सै, मैं पाणी ला दूं, पाणी पी लियो। पाणी ने फूक दे साले ने, ल्या दे पाणी। सारा गुस्सा मेरे पै तार दियो। ये के करया जा, ये तो दूसरा पैतरा अपनाना पड़ेगा। चल तो ठीक है। कौन? भाभी, मैं सूं। अच्छा, राज। राज। हाँ। हाँ, अच्छा, मैं न्यू कहूँ राज। हाँ। देखे ना, यो स्याल लिया है, ठीक सै के? भाभी, स्याल अर तन्ने लिया है? ना, मनीषा ने दिया है मेरे ती। वा न्यू कहती कि माँ तेरी खातर लिया था। हाँ, हाँ, मनीषा ने दिया है तो फिर तो बढ़िया है। हाँ। हाँ, बढ़िया कपड़ा है इसका। है ना? वो मैं कहूँ था, हाँ। आप तै किमे काम था। के काम आ गया? वो भाई एक्सीडेंट नहीं होया था? हाँ। तो उसके LIC वाले कागजां में किमे दिक्कत आ रही है। दिक्कत आ रही है? हाँ, तो किमे साइन चाहिए थे आपके। के दिक्कत आ गई? साइन तो कर दूंगी मैं, कोई दिक्कत कोनी। हाँ, बस। पर तो के परेशानी आ गई? मेरे धोरै तो कोई इसी खबर ए ना आई है। खबर आप धोरै कित आवै थी, मेरे धोरै आया बाहर बंदा। माँ। हाँ बेटा। रोटी खा लोगे? ना निशु, इब तो कोनी खांदी। यो एक बार ल्या, दिखाइए। ना, कोई बात कोनी। काम करोगे? अरे, तेरा चाचा न्यू कह है कि वो LIC के कागजां में किमे दिक्कत आ रही है, वो तेरे पापा के एक्सीडेंट के कुछ होंगे। अच्छा। हाँ, तो साइन करना है। कोई बात कोनी भाभी, बाद में देख लियो। ना, ना, बाद में क्यों? ल्या, दिखा, फाइल कड़ै है वहाँ। जरूरी काम है तो करवा लो, क्या दिक्कत है? ना, काम तो कराया जाएगा। थम बैठ के अगर बात कर रहे हो तो बात कर लो। ना, मैं हाथ पकड़ के करवा दूंगी साइन, कोई दिक्कत तो नहीं। और ले तो करवा देगी, और ना फिर, ले। ना, ना, कोई बात कोनी, फेर लिकड़ता बढ़ता करवा लूंगा। ये भी तो आप साइन करवाने लग रहे थे। तो किमे और बात सै तो मन्ने बता दे राज, देख मेरे तै किमे लुकोवै ना तू। ना, ना, मन्ने तो कुछ ना लुको रखे भाभी, बस वो एजेंट आया था, वो मेरे तै डॉक्यूमेंट दे गया। बोल्या, भाई, ये साइन चाहिए थे दो तीन। फिर बोले, करवा देंगे। इब थम दोनों सासू बहू बैठी हो, बात कर लियो, मैं चालूं। सासू। ये बस साइन करके, घणी वार का काम थोड़ी है साइन करना। एक सेकंड लागेगी। ना, कोई बात कोनी, मैं चालूं फिर। फिर आओगे? के बात होगी, बैठ तो जा। काका, ले मन्ने तो दिखा सके है ना। बावली हो रही है के? जब बड़े बात करते हो ना, तो छोटा बीच में बोलना अच्छा ना होता। छोटे का के वो है, और साइन की तो कहवै है। ये मैटर छेड़ रखा है। रोहित, आ गया बेटा? आ गया माँ। अरे वो, तेरे पापा के कुछ कागज आए हैं, देखे ना बेटा। और साइन तो तेरे भी चाल जाएंगे और मेरे भी चाल जाएंगे। ये दिखाते तो कोनी, जबकि मांगण लाग रही हूँ। दिखा दे। अरे तो, अरे कोई बात। देखिए क्या कागज हैं, और फिर मैं करवा दूंगी साइन, क्या देखिए। जमीन के कागज हैं। LIC के? LIC के तो कोनी है, जमीन के कागज हैं माँ ये तो। जमीन के कागज हैं। जमीन के कागज है? काका, जो बात है ना, वा बता दे। या तो वा फाइल है। हाँ। तो जमीन के कागजां का तन्ने के करना था, हैं? और वो भी माँ धोरै साइन करवाओ थे आप। राज। हाँ भाभी। देख, मन्ने तो और रोहित दोनों आज तै बराबर समझे हो। मन्नै भेदभाव कोनी करया। Our new बता, कागज जमीन आले तन्नै क्यों चाहिए हैं? हैं? के जरूरत पड़ गई थी काका जमीन की? कुछ ना, वो मैं लोन वगैरह ल्यूं था। जमीन पे? जमीन पर लोन? तो फिर इसमें साइनां की कौन सी जरूरत होगी? जमीन ना, रुक बेटा, तू जमीन के कागजां पर लोन, जमीन का क्यों? के आफत आण पड़ी सी, मन्नै किमे बतावैगा? भाभी, जब रोहित लगवाया ना, जब 6 लाख रुपये दिए थे अर वे कट्ठे तारणे थे, अर अगला नै मेरा घेट बंधण दे राख्या है कि भाई रुपये मन्नै चाहिए कट्ठे, अर वे भी ब्याज समेत। ये बता, मेरी तो मर आगी ना। तो काका, 6 लाख रुपये ब्याज समेत मैं ल्या दूंगा। रुक जरा, रोहित, रुक। राज, तू मन्नै सीधा सीधा नू कह दे नै, भाभी, मन्नै 6 लाख रुपये चाहिए हैं। रोहित लगवाया जब मन्नै दिए थे, मैं तन्नै क्याहें नै भी कोनी नाटदी। बाकी नू धोखाधड़ी या ठीक कोनी थी। अर तन्नै नू बेरा, भाभी तो देख ना सकती, अर मैं बावली मैं साइन कर देती तो बेरा नी के तै, अर एफडी करवा रखी मन्नै तो इसकी, रोहित की, अर मैं दे देती तन्नै वो तुड़वा के नै। तो भाभी, घर की बात थी। घर की बात कोनी थी राज या। माँ। या है बेईमानां की बात है। अर बेईमाना मन्नै किसे रिश्ता में पसंद कोनी। रिश्ते चाल्या करें ईमानदारी तै, न कि जालसाजी तै। अर या तो मन्नै बेरा ही है, आज तक तू मेरे धोरै नी बैठा। मन्नै तो नू सोची, अक ले आज पहली बार मेरा देवर मेरे धोरै आया है, शायद कोई काम होगा। मन्नै कोनी बेरा था कि आज भी तू इसे लालच तै आया है। अर सुण, ले बेटा, पकड़ या फाइल। देख, इस तै पहला मैं भूल जाऊं अक तू मेरा देवर है। तू आड़ै तै लिकड़ जा, बढ़िया रहेगा। ऊपर अपणा टांडा टेरा धर ले, अपणी बन्नो नै ठा अर चल्या जा। आज तो चल मैं बचगी, तड़कै के बेरा क्यूकर के करोगे थामी? अर मेरा बेटा के सीखेगा तेरे तै, हैं? अरे यो के सीखेगा? मन्नै तो तेरे भरोसे छोड़ रख्या था सब कुछ। अक ले मन्नै तो किमे बेरा कोनी, मन्नै किमे दिखदा कोनी, तू करेगा। भाभी, यो सारा परिवार मन्नै संभाल्या है, ठीक सै? भाई के जाए पाछै। यो काम करण खातर नौकरी लगवाया था के मैं? हाँ, देखे है वो तो, तू नौकरी लगवाया था। और मैंने तो पहले मुंह फूकी थी, मैं कहा, बेटा से पूछ ले, के चाहवै है? जमीन चाहिए थी, वो मांग ले, नाटां कोनी है रे। देख राज, जो तेरा हिस्सा है, जो तन्नै इस परिवार खातर करया, वो ना तो मैं पैसे में तोल सकदी, ना कुछ और। पर हाँ, एक किल्ला तन्नै फालतू मिल जाएगा। बाकी नू सोच लिए, आज के बाद तेरी भाभी भी मरगी तेरी खातर। भाई तो गया ही, अर मैं भी गई। बेटा, तेरे दादा नै कह के, अरे जो भी हिस्सा है, इन्हें दे देगा। अर नहर आले किल्ले ले लेगा यो। माँ, किसी बात करे है, सोच समझ के बात कर। ये जज्बात में आके कुछ बंडन लाग रही। बेटा। देख तो सही, के करण लाग रहा था। वो समझ गई मैं, कोई बात कोनी, जमीन देण लाग रहे रे। जमीन तो, रिश्ते चालते हों तो ठीक है, जमीन ले लेगा, पर रिश्ते खत्म होवैं हैं इसकी खातर। अर इसतै फालतू मन्नै किम्मे कोनी चाहिए। रोहित, इन्नै कह दे, खड़्या होके मेरे कमरा में तो चला जागा, इसनै इसका हिस्सा मिल जाएगा। कमरा कमरा मत क्यूं माँ, इसके लक्षण तो घरां राखण के भी कोनी। तू चुप रह, स्यामी नहीं बोल्या करते जब मैं बात करण लाग रही हूँ ना। भाभी, तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ। देख, जाणे अनजाणे मेरे तै जो गलती होगी ना, उसका भुगतान तो मैं कर नहीं सकता, पर मन्नै नहीं बेरा था कि तू इतनी रहमदिल सै, मेरे बारे में तू इतना सोचै है। मैं किसे के बारे में किमे कोनी सोचती, तू के सोचै था अक मैं सब किमे धोखा तै कर ल्यूंगा, फेर हाथ जोड़ के माफी मांग ल्यूंगा? आज या गलती करी है, तड़कै फेर करेगा। हाँ, तन्नै बेरा है, मैं माफ नहीं करया करती किसे नै भी। तू एक काम कर, तू जा। हाँ, बाबू आ जाएगा जब, तन्नै तेरे हिस्से के कागज मिल जाएंगे। हाँ। जा। बस माँ, इब जो होणा था वो तो हो ही गया, के ही कर सकें हैं। मैं तो न्यू सोचूं थी, चल, तेरा बाप ए कोनी रह्या, पर बाप बरगा चाचा है। अरे मन्नै कोनी बेरा था कि यो जमीन इसी लालची होवै है कि अपणे सागी रिश्त्यां नै भी बिगाड़ के धर दे है। पर माँ, यो के फैसला लिया? कम तै कम सोच समझ के तो करो ए। माँ ने जो फैसला लिया, वो ठीक ए लिया। बीच में ना बोले। ठीक सै माँ। हाँ, और जो भी कुछ करूंगी, थमने भी अगर जमीन घणी चाहिए है तो वा बता दे। हमने कोनी चाहिए कुछ भी। हाँ। और जमीन के, हमने फूटी कौड़ी कोनी चाहिए, बस हमने आपे चाहिए हो। बस तो थम एक काम करो, थम जाओ, अर मन्ने थोड़ी देर एकला छोड़ दो, हैं? जाओ थम। ना माँ, बैठ जाओ माँ, रोटी बना लूँ। ना, रोहित, रोहित। हाँ माँ। जा बेटा, तू जा, तेरे दादा धोरै जा, और उन्हें समझा दिए। जा, मैं 5-6 मिनट एकला रहना चाहूँ बस, जा। चल। माँ, ठीक तो सै ना? हाँ, मैं ठीक हूँ बेटा। पक्का? हाँ। ठीक सै माँ। मन्ने कोनी बेरा था कि सब कुछ न्यू बदल जाया करे। शुक्र है मेरी आँख फूट गई ना, यो काला सच अपणी आँखां में क्यूकर देख पाऊंगी रे, जिनके ऊपर खुद तै भी ज्यादा भरोसा करया था मन्ने। राम राम जी सारां ने। या स्टोरी थमने देख ली। देखो, इस स्टोरी के माध्यम से थमने एक चीज समझावांगे, और वो चीज है कि वो कहा करैं, जर जोरू और जमीन। भाई, इनका लालच में जो इंसान नहीं फंसेगा, वो ही बढ़िया रहेगा, रिश्ते अपने बने रहेंगे। और ये नहीं है भाई, छोटा भी एक्सपायर हो जाए किसी के घर में, बड़ा भी हो जाए है, तो अगर बड़ा चला जा है तो भाई छोटा के ऊपर जिम्मेदारी आवे है, तो उन जिम्मेदारियों को बखूबी निभाओ। ये नहीं है कि भाई चल एक जना भाई देख नहीं सका, दूसरा आंधा हो जाए, तो अगर कोई इसी कोई भी चीज हुआ है, तो इन चीजां में धन दौलत ने ना देख के अपने रिश्त्यां ने समेट ल्यो और उनका साथ दे दो, क्योंकि ये तो सारी चीजें आड़े धरी रह जाएंगी, छाती पे इन चीजां ने कोई लेके नहीं जावेगा। ठीक है, गैल जाओगे तो दो मीठे प्यार के बोल बोलोगे, वो ही साथ में जाएगा। अच्छाई और बुराई दो चीजें होती हैं, एक तो नू कह दे है मरया पाछा, नू कह देंगे एक कटी रांद। सुसरा मर गया, ये धरती पे बोझ था। एक नू कहेंगे भाई बहुत भला आदमी था, तो या भलाई भाई सबका बस की बात भी नहीं होती लेनी, लेकिन जितनी भलाई लोगे बहुत अच्छा करोगे। बाकी स्टोरी में कोई कमी समी हो तो हमने बता दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो, और भाई दबा के शेर मारया करो, ठीक है। बाकी तो हम यही कहांगे, जय बाबा की, जय हरियाणा, जय भारत।